आपके जिंदगी में चाहे जे हो जाए, आपके खिलाफ चाहे जे आए, चाहे जे भी आपके चुनौती होए, आप वो सबो कुछु कर सकथो जे करना जरूरी है, मसीह के द्वारा, जो आपला सामर्थ देथे। प्रभु समस्या मुक्त जीवन के वादा नहीं करथे, फेर हमर से ओकर वादा है कि वो हमन ला कभो नहीं त्यागही। मोला डरे के जरूरत नो हे, प्रभु मोर संग है, अउ मैं अपन सबो समस्या प्रभु ला दे देहूं, अपन सबो चिंता प्रभु ऊपर डार के अपन जीवन के आनंद पूरा तरह उठाहूं, हर दिन के आनंद उठाहूं। कोनो भी बात ले झन डरव, प्रभु ऊपर भरोसा रखो, अपन रोज के जिंदगी रोज जीवो। बाइबल कहिथे कि प्रभु ह आपला चुनिस, काबर कि वो आपला चाहत हे। आपका सांस चले से पहिली आपके हर एक दिन प्रभु के किताब म लिखे गे हे, आपके सोचे से पहिली ले। आपके सोचे से पहिली ले आपके निर्णय जानथे, फेर भी वो कहिथे कि मैं तोर से मया करथों, मैं कभो तोर संग नहीं छोड़ूं, मैं अपन हाथ ले तोला थामे रहूं अउ तोला संभालहूं। प्रभु आपसे बड़ ज्यादा मया करथे भाई। जब आप गहिरा खाई म होथो, तब भी प्रभु आप ला देखथे। प्रभु के हाथ अतका छोट नो है कि वो आप ला उहाँ ले बाहर ना निकाल सकय भाई। आपके सबो तकलीफ खाली पल भर के है, वो हमेशा बर नो है, ये चले जाही। वो मुश्किल मन चाहे कइसने भी दिखय, मुश्किल चाहे बड़ा दिखय, जइसने भी महसूस होय, चाहे जतका बखत लग जाय, आप विश्वास म कभो कमजोर झन पड़व। अचानक प्रभु रद्दा खोल दिही। फेर मैं जानथों, मैं जानथों कि प्रभु के वचन सच है, सच। अउ जीवन बदलथे, आपके जीवन जिए योग्य बना देथे। हमर संग कोनो भी कइसने भी व्यवहार काबर ना करे या हमर से कुछ भी काबर ना कहे, फेर हमेशा सुरता रखो, आप आशाहीन नहीं हो, आप असहाय नहीं हो, काबर कि जिंदा परमेश्वर आपसे बेसुमार मया करथे, बेसुमार। आपके मदद करे ल चाहत हे, तेकर सेती जब भी आप मुश्किल में फंसथो, तब खाली यीशु के सहारा है, कोनो दूसर नो है, सिर्फ यीशु। खाली यीशु के सहारा है। अतका बरस ले मैं बड़ अलग-अलग जगह में बड़ अलग-अलग विषय सिखाए हूँ, जैसे प्रभु संग, खुद संग अउ दूसर लोग मन संग कैसे बने रिश्ता बनाएन। अउ हमन ह वो अलग-अलग संदेश के कुछ बने भाग ला लेके ओला एक संग जोड़ के ओकर हर एक रिश्ता ले संबंधित एक ठन खास कार्यक्रम बनाए हन। तेकर सेती ये कार्यक्रम खत्म होवत हे। आप तुरंत फेसबुक पेज या ट्विटर ऊपर जाके ला देखो अउ मोला बताओ कि आपके पसंदीदा कार्यक्रम का रहिस। मोला ये विषय में आपके राय जानना है। जब आप मसीह के द्वारा प्रभु ले अपन रिश्ता जोड़थव, फेर पहिली मोला ये कहना है कि प्रभु यीशु ह हमन ला धर्म दे बर मौत नहीं सहिस। ये बात हमन ला सबले पहिली सुरता रखना है। धर्म म अक्सर नियम होथे, कायदा होथे, अउ हमन सोचथन कि प्रभु ला पाए बर ओकर पालना बहुत जरूरी है। पर प्रभु संग सच्चा सच्चा रिश्ता के बुनियाद है प्रभु के यीशु के काम, अउ ये जानना कि हमन अपन दम से प्रभु ले रिश्ता नहीं जोड़ सकथन। जब हमन प्रभु संग रिश्ता जोड़थन, तब ऊ इस संसार म होए वाले सबले बड़े लेन देन होथे। हमन प्रभु ला अपन सबो कुछु सौंप देथन, जे खाली हमर चिंता के अउ समस्या के, मुश्किल के, तकलीफ के अउ दर्द के अउ परेशानी के अउ हमर पाप के सब कुछ चीज होथे, अउ बदला में वो हमन ला अपन सबो कुछु अउ खुद ला घलोक हमन ला दे देथे, अपन सबो कुछु दे देथे। हमन बने हवन, एकर लायक हवन, तेकर सेती ऊ ई नइ करथे। फेर ऊ अइसने करथे काबर कि हमन अइसे स्थिति में आथन कि हमन मानथन कि मसीह के बिना हमन कुछु नइ। हमर मनोवृत्ति आजाद रहे के हे, अपन दम पर सबो कुछु पायल चाहत हन, इही मनोवृत्ति में हमन बढ़थन। फेर प्रभु के व्यवस्था में सबो कुछु कृपा ले मिलथे। आपके सब ले बड़े विश्वास घलोक प्रभु के आशीष नइ खरीद सकथे। आपके विश्वास ऊ हाथ हे जे खाली ऊ लेथे, ऊ हाथ जे खाली ऊ लेथे जे प्रभु यीशु ह खरीदे हवय हमर बर। बाइबल कहिथे, "सबो झन ह पाप करिस अऊ ए प्रभु के महिमा ले रहित हो गिस।" ए झन सोचो कि आपके पाप बड़ बड़े हे, आप बड़ बुरा हो अउ बड़ देर हो चुके हे। काबर कि यदि आप 35, 40 या 50 बरस ले पापी हव अउ यदि आप संसार के नजर में सबले बड़े दुष्ट हव, तब भी आप प्रभु के नजर में पहिली घांव पाप करे वाले पापी ले बदतर नइं हव। जेला पाप के ज्ञान नइं रिहिस, ऊ हमर बर पाप ठहरिस, ताकि हमन मसीह म प्रभु के धार्मिकता बनेन। अब हमर एकर काम देखबो। का मोला मोर पाप के कोट मिलही? देखव, ई मोर पाप के कोट हे। मैं जकड़े हंव अउ कैद हंव। सब कुछ उलझे होए हे, ई फटे होए हे, ई बड़ गंदा हे अउ ई मोर जीवन हे भई। जेकर ऊपर ई मुश्किल हे, बोझ हे, निराशा, हताशा, तनाव हे, डर हे, बंधन हे, जे हर तरह के परेशानी ले घिरे होए हे, अउ मैं ह ई हाल में तब तक रहूं, जब तक मैं नम्र होके प्रभु ला नइं पुकारहूं अउ कहूं, "हे प्रभु, मदद करो।" अउ अइसने करथन, एक ठन अद्भुत होथे, एक अद्भुत। मैं हवंव, मैं इहाँ आप बर हवंव। अब देव प्रभु के भूमिका निभाही, फेर ऊ प्रभु नो हे भई। आप ए डहर आओ, ए डहर। मैं, देखो, ए का होथे, मोला ई पसंद हे भई। मैं ए मिसाल के प्रयोग हर जगह करथों, ताकि लोग मन ला समझ आयन, काबर कि बड़ झन धर्मी बने के यत्न करथे, फेर भूल जाथे कि ओमन धर्मी ठहराए गे हे, अउ फेर ओमन पारदर्शी जीवन जिये सीख जाथे। त का होथे, जब मैं कहिथों कि प्रभु, मोर पापमय जीवन बर मोला माफ करो, आपके बिना मैं कुछु नइं हों, मैं पापी हों, अउ मैं खुद बर कुछु नइं कर सकथों, आप मोर मदद करो, प्रभु, मदद करो, मोला माफ करो। कोनो बात नहीं, ई तोर बर हे। फेर ऊ पाप लेके मोला अपन धार्मिकता ला अइसने दे देथे। अउ वास्तव में ई थोड़किन वास्तव में थोड़किन बड़े होथे। मैं इसे तेकर सेती करथों, काबर कि जब प्रभु आप ला अपन धार्मिकता देथे, त ई सोच के दिल ला कतका सुकून मिलथे। फेर हमन ला जीवन भर प्रभु संग चलना हे। ये बड़ जरूरी हे कि हमन उ धार्मिकता में बढ़त जाएन, जे प्रभु ह हमन ला दे रखे हे, अउ हमर जीवन पारदर्शी, अइसने पारदर्शी बन जाए, जो देखे दुनिया। हव। हमन ला अपन जीवन ला एकदम पारदर्शी बनाना हे। आमीन। आमीन। जब प्रभु ह मोला सेवकाई ला बुलाइस, मोला पहिली संदेश देना रहिस, मैं ह प्रभु ले पूछेंव कि मोला का सीखे ल चाही, तब वो बोलिस, "ते लोग मन ले कहो, मैं ओकर से मया करथंव।" मैं कहेंव, "प्रभु, मैं ह ओला कोनो भी इतवार के स्कूल के पाठ नइ पढ़ाय ल चाहत हों। यीशु ला मोर से मया सबो झन जानथे।" वो बोलिस, "नइ जानथे, यदि जानथे त ओकर बर्ताव अलग होथे।" काबर कि बाइबल कहिथे, मया, प्रभु के परिपूर्ण मया, जान लेव कि प्रभु ला आपसे परिपूर्ण अउ मया हे, अउ वो हमेशा आपसे मया करही, ओकर मया आपके जीवन ले डर ला दूर करही। आपके टूटे हुए दिल ला संवारही, वो अइसे दवा हे, जे आपके जीवन ले ठुकराए जाए के दर्द ला दूर करही, अइसे दवा हे, जे आपके जीवन म तन्हाई ला दूर करही, जे आपके जीवन म लोग मन के कारण आए होए हे। वो कहिथे, "मैं तोला कभो नइ त्यागहूँ, यदि मोर ददा दाई ह मोला त्यागिस, तब भी प्रभु मोला उठाही। अउ वो मोर देखभाल करही।" जब हमन प्रभु के मया ला जानथन, मैं यहाँ ज्ञान के बात नइ करत हूँ, मोला कहना हे कि मैं जानथों, मैं जानथों, अउ मैं जानथों, मैं जानथों, मैं जानथों। मैं ज्ञान के बात नइ करत हूँ, मैं फेर कहिथों, मैं जानथों। रोमियो 8 ई नइ कहिथे कि हमन जयवंत ले बढ़ के हवन, वो कहिथे हमन मसीह के मया में जयवंत ले भी बढ़ के हवन। यदि आप ई नइ जानथो, तो आप कभो कोनो ऊपर जीत नइ पा सकबो। दूसर बात, जे आप ला अपन मन म निरंतर रखना, उ हे प्रभु मोर से बिना कोनो शर्त के मया करथे। दिन म 100 घांव कहो। आप ई जोर ले कहो कि प्रभु ला मोर से मया हे, जोर दे के प्रभु मोर से मया करथे। जोर दे के कहो, प्रभु ला मोर से मया हे। प्रभु मोर से मया करथे। आईना करा खड़ा होके खुद डहार देख के कहो, प्रभु मोला बिना शर्त मया करथे। प्रभु मोला बिना शर्त मया करथे। प्रभु आप ला एक ठन मकसद ले चाहथे, काबर कि ओहा आप ला चुने हे, ओहा आप ला मकसद ले चुने हे, मकसद ले। प्रभु आप ला एक ठन मकसद ले चाहथे, काबर कि ओहा आप ला चुने हे। जब आप जानथो कि वो आप ला मया करथे, आप अपन आप ला मूल्यवान समझथो। आप ला लगथे आपके एक ठन मकसद हे। आप ला स्वीकारे जाए के सुख मिलथे। आप ला प्रभु के मया समझ से अपराध बोध अउ दोष भावना ले भरना शैतान बर मुश्किल हो जाथे। आप शायद ई जानत नहीं होहू कि शैतान हमेशा मसीह म आपके पहचान ऊपर उंगली उठाथे। यदि आप प्रभु के बच्चा हो, तो ई सब बुरा बात तोर संग काबर होवत हे? यदि प्रभु तोर से मया करथे, तो तोर जीवन म अतका समस्या काबर हे? प्रभु ला तोर से मया हे, त तोर 10 बरस ले करे के प्रार्थना के जवाब अब तक काबर नहीं मिलिस? यदि आप शैतान के बात ऊपर विचार करो, तो बड़ बुरा हो जाही। इही गलती हव्वा ह घलो करे रिहिस। उ तुरंत सांप के बात ऊपर विचार करे लगिस, भई। देखो, ई फल, पता नहीं, फेर उ फल, वो तो बड़ मयारू हे, पता नहीं प्रभु काबर हमन ला नहीं खाए बर बोलिस, भई। आगू के किस्सा आप ला मालूम हे। आजेच निर्णय लेके कहो, "आज से मैं अपन मन के नवीनीकरण करे ल चाहूँ, एमे मोला कतका भी बखत काबर ना लगय। मैं नहीं सोचहूँ कि मैं कोनो कूड़ेदान में रहत हूँ, काबर कि प्रभु हमेशा मोर संग हे, मोर बर ओकर खास योजना हे अउ मैं प्रभु के वचन ले अपन मन के नवीनीकरण कर डारहूँ।" पौलुस ह कलीसिया बर जे प्रार्थना करे हे, ओला हमन ला समझे ल होही। ओह प्रार्थना करिस कि लोग मन प्रभु ला पहिचाने। हमर बर ई सबले अहम हे कि हमन प्रभु ला जानना जरूरी हे। प्रभु के स्वभाव, गुण, परमेश्वर के हमर से अपेक्षा अउ प्रभु के इच्छा, ई जाने ल जरूरी हे, ताकि हमन ई जान सकेन कि हमर जीवन में प्रभु के महान काम होवत हे या फिर शैतान के काम होवत हे। प्रभु ला पहचानो, प्रभु ला पहचानो। काकरो के भी पहचान होए में बखत लगथे। एक ठन विश्वासी के नाता में आप ला अपन हक पता होएल चाही। आज मैं इही विषय ऊपर जोर देहूं, ताकि आप जान सको कि विश्वासी के नाता में आप करा का हे। प्रभु ह अपन सबो बच्चा ला अपन सामर्थ ले नवाजे हे। प्रभु कभो नहीं चाहिस कि हमन बिना सामर्थ ई संसार म रहेन। ओ हमर ला सामर्थ दे हवय। निर्बल कहे, "मैं बलवान हवंव, आप जयवंत ले बढ़ के हवव।" आप प्रभु के हवव, मसीह यीशु में। आप ह मसीह विरोधी के सबो हाथ ला हरा दे हवव। अब हमन ला शैतान ले दू हाथ नहीं करे ल होही, उ हमर गोर के नीचू हे। समस्या ई हे कि हमन खुद ला नहीं जानथन, तेकर सेती ओला अपन पहचान नहीं देथन, अउ उ हमन ला इस्तेमाल करथे, काबर कि ज्ञान के बिना लोग मन के नाश हो जाही, लोग मन के नाश। बड़ बरस मैं हर हफ्ता चर्च म जाए बर दायां बायां करत रहेंव, फेर मोर निजी जीवन बड़ अशांत रिहिस। मोला प्रभु ले मया रिहिस अउ मोर विश्वास हे कि यदि मैं तब मरतेंव तो स्वर्ग जातेंव, फेर मोला जीवन म कभू जय नहीं मिलत रिहिस। लोग मन के मदद करे बर मोर उपयोग दूर के बात रिहिस। शैतान नहीं चाहत रिहिस। शैतान नहीं चाहत हे कि आप सच जाने, उ नहीं चाहत हे मसीह म खुद ला जाने, अउ ई जाने हो कि एक ठन विश्वासी के नाते मसीह म आप ला सामर्थ हे अउ अधिकार हे। उ चाहत हे कि आप आत्मा में दृढ़ रहो। एक ठन वचन कहिथे कि शैतान हमन ला बुझाए बर आथे। शैतान चाहथे कि विश्वास बुझ जाए अउ उ छोट मन के अउ सकुची आत्मा के अउ सकुचे दिल के बन जाए। फेर हमन प्रभु के हवन। मैं कहेंव, हम प्रभु के हवन। हमन प्रभु के हवन। हालेलुया। देखो तो आपके चेहरा कैसे चमकथे। हमन प्रभु के हवन। फेर मोर कोनो समस्या हे। ओ, थोड़किन देर अपन समस्या के बारे में बोलना अउ सोचना छोड़ के खाली थोड़किन देर बर ही काबर नहीं सोचथो कि आप मसीह यीशु में के हव अउ आपके भविष्य का हे? आप जे स्थिति ले जावत हव, उ पल भर के हे, उ हमेशा बर नहीं रही, उ चले जाही, जरूर चले जाही, चले जाही। अभी उ जाए के रद्दा ऊपर हे, आप ला खाली विश्वास करना हे। मैं पूरे विश्वास ले भरोसा रखों प्रभु के वचन के कारण, काबर कि उ नहीं टलथे। देखो, जैसे कि मसीह यीशु में प्रभु हमर से मेल मिलाप रखथे, बाइबल म कहे गे हे कि हमन मसीह म परमेश्वर के धार्मिकता ठहरे हवन, तो हमन ला विश्वास करे ल चाही कि हमर म गलत आत्मा नो हे। फेर परमेश्वर म सही आत्मा हवय, अऊ विश्वास ले मोर मेल मिलाप प्रभु ले कराए गे हे, अऊ प्रभु ह अपन धार्मिकता के बीज मोर आत्मा म बोए हे, अऊ ई प्रभु के एक ठन आश्चर्य करम हे। मोर भीतर कोनो चीज के बीज बोए गे हे, अऊ एकर अर्थ हे, यदि मैं ओला पानी दे के बढ़ाहूं, त एक दिन मैं सही तरीका ले बर्ताव करहूं, अऊ जतका मैं ओ सही बीज ला बढ़ाहूं, ओतेक मैं सही काम करहूं। जतका ओ बीज ला बढ़ाहूं, ओतेक सही करहूं। मैं जतका ओ बीज ला बढ़ाहूं, ओतेक सही करहूं, अऊ भलाई म बढ़हूं। मैं जानथंव, ई वचन नो हे, ई वचन नो हे भई, अऊ मैं ह खुद ए बनाए हंव। फेर का होथे? गलती होए से शैतान कहिथे, "ते बुरा हस।" आप कहिथव, "हव।" का मैं सही कहिथंव? गलती होए से हमन ग्लानि अऊ दोष भावना ले भर जाथन अऊ आखिरकार खुद ले पाछू खींच लेथन अऊ फेर ट्रक भर के मसीही लोग मन आके हमन ला प्रोत्साहित करथे, प्रार्थना करथे, अगुवाई करथे अऊ फेर हमन सही रद्दा ऊपर आ जाथन। फेर से कुछु होथे, हमन फेर से पाछू, फेर पाछू। अर्थात प्रभु के पूरे बखत के काम हे हमन ला बुरे मनोवृत्ति ले बचाना, ताकि हर तरह के फिजूल बात ले बचन। जैसे ऊ हे, वैसे हमर संसार में हवन। हमन जयवंत ले बढ़ के हवन, जयवंत ले बढ़ के। अपन सबो चिंता ओकर ऊपर डाल देव, काबर कि ओला आपके फिकर हे। अऊ एक ठन बात बताऊं, यदि हमन ह सुनेन कि शहर में एक ठन कंपनी आए हे, जेला 5000 रुपया दे से वो हमर सबो समस्या ला अपन डहार ले लेही, त आप ओला पैसा दे के अपन सबो समस्या ओला दे देहू, अऊ हमन अइसे करबो, ई उम्मीद में अऊ ई आशा ले करबो कि शायद हमर काम हो जाही। अऊ हमन ओकर से कहिबो, "मोर समस्या लेव, ई मोर समस्या, ई समस्या, ई समस्या, ई समस्या मैं आप ला देवत हूँ, अऊ 5000 डॉलर ले लो अऊ मोला दे दो।" प्रभु ले आप ला ई रोजाना कहना हे। फेर ई करे बर हमन ला परमेश्वर के सामर्थी हाथ के नीचे नम्र होना हे। बाइबल म लिखे हे, ई पतरस म लिखे हे, "प्रभु के सामर्थी हाथ के नीचे खुद ला दीन करो, ताकि उ सही समय म आप ला ऊंचा उठावे।" अऊ आगे फिर कहिथे, "हमन सबो चिंता ओकर ऊपर डालो, काबर कि ओला तोर ध्यान हे।" काबर कि हमन तब तक चिंता करथन, जब तक खुद खोजे के कोशिश करथन। हमन ला जानना हे, प्रभु ऊपर भरोसा करना सीखना हे, अऊ बड़े आशीष हे प्रभु ऊपर भरोसा। ई कहना बहुत बड़े इज्जत के बात हे कि मोर जीवन में चाहे कोनो भी समस्या काबर ना होय, मोर भरोसा प्रभु ऊपर हे, प्रभु ऊपर भरोसा हे, प्रभु मया हे, मोला डर म नहीं रहेल चाही, प्रभु मोर संग हे, अऊ मैं अपन सबो समस्या प्रभु ला दे दिहूँ, मोर सबो चिंता त्याग के मैं अपन जीवन के पूरा आनंद ला पूरी तरह ले उठाहूँ, काबर कि प्रभु मोर बर काम करही। हमन ला प्रभु ऊपर भरोसा करके फिजूल के बात में उलझ के हर बखत चिंता करेल छोड़ना हे। आप ऐसे मुकाम तक पहुंचथव, जिहां कोनो भी समस्या के प्रति आपके स्वाभाविक प्रतिक्रिया होही कि प्रभु ऊपर मोर भरोसा हे। हर समस्या बर इही पहिली जवाब होएल चाही, पहिली प्रतिक्रिया ई होएल चाही कि मोर प्रभु ऊपर भरोसा हे। आप सुने, आप ला काम से हटा देही, मोर प्रभु ऊपर पूरा भरोसा हे। वो मोर नौकरी संभालही, अऊ यदि मैं हरा घलोक देथंव, तो वो मोला बने नौकरी दिलाही। ओ सुने, शेयर बाजार गिरत हे, प्रभु संभाल लिही। डॉक्टर ह बुरे रिपोर्ट दे हवय, प्रभु संभाल लिही। परिस्थिति कइसे भी काबर न होय, मोला कोनो परवाह नहीं। जब मोला छुटकारा के जरूरत होथे अऊ मैं बेसब्री ले इंतजार करत हों, तो मैं कहिथंव, "प्रभु, मैं धन्यवाद देथंव, ते मोर डहार हस।" कुछ दिखाई नहीं देथे, कुछ समझ में नहीं आथे, फेर तोर काम जरूर चलाथे, काबर कि जे पल मैं ह प्रार्थना करें, उही पल आप ह प्रार्थना ला सुन लेव, अऊ मैं खाली जय पाहूं। शैतान आपसे कहिथे, शैतान आपसे कहिथे, "फेर अइसे लगथे त नहीं कि प्रभु कोनो काम करत हे, पता नहीं काबर अइसने करत हे, आप ला कुछ दिखाई नहीं देथे, मतलब प्रभु काम नहीं करत हे।" अइसे नो हे, ओकर काम गुप्त होथे बई। कोनो हमन ला देखे से पहिली, वो हमर ऊपर 9 महीना काम करत रहिथे, बड़ घांव वो जादा समय लेथे। खाली एक ठन चुटकी बजा के बच्चा काबर नहीं बना देथे भई? कोख बाहिर की तरफ लटके काबर नहीं होथे भई, ताकि हमन ओला देख सकेन? काबर के कुछु बात प्रभु गुप्त म करथे। आपके समस्या ऊपर घलो गुप्त म अपन काम करथे। आप ओला देख नहीं पाथो, एकर अर्थ ई नो हे कि प्रभु काम नहीं करत हे। फेर एक दिन अचानक ले अइसने काम होथे, अचानक अइसने काम होथे, उप्स, आपके जवाब मिल जाथे। आप मन के जीवन में, बड़ जीवन में अइसे बात हे, जे आप ला दुख देवत हे, आपके अतीत दुख भरा हे, अभी भी आप दुखद बात ले गुजरत हो, आप निराशाग्रस्त हो, आपके आशा उम्मीद हार गे हे, फेर मैं आपसे कहल चाहत हूँ कि प्रभु करा आपके जवाब हे। शायद आप ह प्रभु ले कुछ पाए के उम्मीद हार गे होहू, काबर कि कुछ बात के आप ह प्रार्थना करे हो, ओकर करा मांगे हो, फेर आप ओकर जवाब नहीं पाए हो। फेर प्रभु के योजना हमेशा हमर योजना नहीं होथे, ओकर बखत हमर बखत नहीं होथे। फेर मैं आप ला खाली अतका कहल चाहत हूँ कि खाली परमेश्वर ह आपके सवाल के जवाब हे, अउ ओकर वचन, प्रभु ले खाली मांगना जरूरी नहीं होथे। फेर ओकर वचन घलोक सीखेल चाही, काबर कि आप ला ओकर वचन पता नहीं होही, त ओकर रद्दा घलोक पता नहीं होही। आप ला ओकर जवाब जानना है, अउ ओकर बर आप ला वचन के अध्ययन करना बड़ जरूरी है, ताकि आप प्रभु ला जानेन। तेकर सेती लिखे, आदि म वचन रिहिस। आदि म वचन रिहिस, अर्थात समय शुरू होए से पहिली मसीह रिहिस। वचन परमेश्वर संग रिहिस अउ वचन ह परमेश्वर रिहिस। मसीह परमेश्वर संग मौजूद रिहिस अउ सबो कुछु मसीह के द्वारा अस्तित्व म आइस। अइसे कोनो भी चीज नइं रिहिस, जे मसीह के बिना संसार म उत्पन्न होइस। ओमे जीवन रिहिस अउ उ जीवन इंसान के ज्योति रिहिस। एकर अर्थ जानथो आप? जानथो, ई ज्योति है, अउ जब भी आप अपन व्यक्तिगत अंधकार म ज्योति लाथो, तब जिहाँ ज्योति है, उहाँ अंधकार नइं रिहिस। प्रभु के ज्योति उ सबो अंधकार मिटा लिही, जे आपके मन म, आपके भावना म, आपके जीवन के अतीत म, अउ आपके आर्थिक व्यवहार म, अउ आपके रिश्ता म पूरा फैले होए है। इस सच्चा किताब म सच्चा अंतर है उ लोग मन बर, जेला मसीह म खुद ला जानना है। तेकर सेती शैतान ला रोकव, ताकि उ आप ला ना लूटे अउ आप से लबारी कभो भी ना बोल सके। देखो भाई, आप दोष भावना बर नहीं बने हो, तेकर सेती जीवन भर दोष भावना में जिए के जरूरत नो है। आप ला प्रभु के मया के एहसास है, फेर वो आपसे मया करथे। जान लो, आप बर प्रभु के खास योजना है, चाहे आप ला योजना के एहसास होए या ना होए, संसार चाहे कुछु भी कहे, फेर आप प्रभु के सुनो। ये जरूरी है, आप अपन विश्वास के अनुसार निश्चय करो अउ ओकर से कभो भी पाछू नहीं हटे के प्रतिज्ञा करो अउ कहो, ऐसे प्रतिज्ञा करके करो कि आज मैं एती खड़े हों अउ मैं पाछू बिल्कुल भी नहीं हटूं, पाछू नहीं हटूं। आमीन। यदि आप जीवन के ऐसे मोड़ ऊपर हो, जिहाँ आपके स्थिति मारे जाए वाले मेमना जैसे है, अउ आपके जीवन में का होवत हे, ये आप नहीं समझत हो, तो आप ला अपन मन के गहराई में जाके समझे ल होही कि आपके दिल के का हाल है। ये बात आपके दिल में जाए से, यदि आपके मन एकर से सहमत नहीं होइस, त आप ला मुड़ी के दर्द शुरू हो जाही। आप दवाई के डिब्बा ला खोल के दवाई ला खा लूहू। आपके हाथ कटे तो आप बैंडेड लेके घाव ऊपर लगा लेहू। फिर यदि आप ला आत्मिक बीमारी होए, यदि आप खुशी हेरा दे हो, अपन उम्मीद हार दे हो, कोनो आप ला चोट पहुंचाए है, आप ओकर ऊपर मात नहीं कर सकथो, तो क्रोसिन या कोनो अउ दर्द के दवा या बैंडेड ओला बिल्कुल भी ठीक नहीं कर सकथे। फेर ओकर बर दवाई हे, एक ठन दवा हे, बिल्कुल सही हे, यही हे प्रभु के वचन मा। मैं ह प्रार्थना करके आज आप ला ये संदेश दे हौं, जे लोग मन कुछु भी नहीं समझथे, ओकर मन से मोला ये कहना है कि आप बर मदद है, आप बर चंगाई है, आप बर आशा है, आप बर जीवन है, अउ प्रभु के वचन म आप बर बदलाव घलोक है। भाई, एला चखव, सच कहिथौं, एला चखव। आगू घाव जब आप ला लगे कि सब फिजूल है, कोनो आप ला नहीं चाहत हे, कोनो ला आपके फिकर नो है, तब आप किताब ला खोलो, भजन संहिता पढ़ो, जेमे प्रोत्साहन के भरमार भरे हे। मैं रोजाना सबले पहिली भजन संहिता पढ़थों, काबर कि सच है कि शैतान मोर पाछू है अउ मैं प्रोत्साहन चाहत हूँ। मान लेव कि आप निराश हो, मैं तोर आत्मा ले कोती जीवंव भई, मैं तोर उपस्थिति ले कोती छिपेंव। हे प्रभु, यदि मैं स्वर्ग म जांव, त ते है, यदि मैं मृत लोक म उतरंव, त उहां ते हव, यदि मैं भोर के किरण ऊपर चढ़ के समुद्र के पार जा बसंव, त उहां भी ते अपन हाथ ले मोर अगुवाही करत रही। यदि मैं कहूं कि अंधकार में त मैं छिप जाहूं अउ मोर चारों डहार रात के अंधियारा होही, तब भी अंधेरा परमेश्वर ले कुछु नहीं छिपाही। अब सुनो, आज प्रभु, मैं आपसे कहल चाहत हूं, परमेश्वर ह मोर रचना करे हे, दाई के गर्भ म प्रभु ह तोर रचना करिस। जब मैं गुप्त म बनाय गेंव, तब हे प्रभु, मोर हड्डी तोर से छिपे नइं रिहिस। तेंह पृथ्वी के नीचू जगह में अपन अलग रंग में अऊ तरह-तरह के कलाकृति में मोला रचे हे। तोर आंखी ह मोर बेडौल तत्व ला देखिस। अब सुनो, अऊ तोर किताब म, हे प्रभु, मोर जीवन के ऊ हर एक दिन लिखे होय हे, जे अब तक आय नहीं। काली का होही, ई प्रभु जानथे। अऊ ओह ऊ सब लिख ले हे, प्रभु। आगू बरस के बारे में भी जानथे, ओह ऊ सब लिख ले हे। हे, अब सेवानिवृत्ति के चिंता ला छोड़ो, प्रभु ह विषय में सोच रखे हे। ध्यान रहे, प्रभु आपके बारे में सोचना कभो नहीं छोड़ही, अपन सबो ध्यान आपके डहार लगाए रखे हे। त प्रभु आप ला देखत हे। त जब आप अइसने सोचहू कि कोनो ला मोर चिंता नो हे, कोनो मोर बारे म नहीं सोचथे, त आप सुरता करो कि प्रभु आपके बारे म सोचत हे अऊ अभी भी आपके बारे म सोचत हे अऊ चाहत हे आपके ओकर से एक ठन करीबी रिश्ता जुड़ जाए प्रभु के वचन म, क्योंकि जीवन हे। परमेश्वर के दिल के सबले गहरी तमन्ना है कि वो आप ले एक ठन गहिरा अऊ करीबी रिश्ता जोड़ सके, करीबी रिश्ता प्रभु संग। हव, मैं हा कहूँ आपसे, मोला सुन रहे लोग मन संग मैं अइसने बात नहीं करथौं कि मोला आप ला ये बताना है। प्रभु ह हमन ला खास मकसद ले रचे है। वो मकसद ई है कि हमन अपन संग एक ठन बने रिश्ता कायम करे ल सीख लेन। आप ला अपन बारे म का लगथे? आप खुद ला चाहत हो? का आप खुद के खिलाफ हो? आप ला खुद ले घृणा है? आप खुद ला ठुकरात हो या आपके खुद संग स्वस्थ रिश्ता है? प्रभु ह आप ला रचे है, एकर आप ला कदर है कि नहीं? देखो, जे कुछु प्रभु ह बनाइस, उ सब चीज ला देख के उ बोलिस, "ई बड़ बने है।" ओ, अऊ उ आप हव। हव, हमन गलती करथन, फिर आप भीतरी ले एक ठन बने इंसान हव अऊ प्रभु आपसे एक ठन करीबी रिश्ता जोड़े चाहत हे। अऊ ओकर बाद हमन दूसर ले एक ठन स्वस्थ अऊ जीवनदायी रिश्ता जोड़ सकथन। यदि आप अइसने चाहत हव, तो प्रभु ले करीबी रिश्ता जोड़ो, अपन आप ले करीबी रिश्ता घलोक जोड़ो अऊ दूसर लोग मन संग करीबी रिश्ता ला जोड़ो। आप शायद कभू नइं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अऊ अपन मितान अऊ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अऊ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अऊ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।